मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि चिट फंड के पैसा में निवेशक मन के पैसा ला लौटाए के अभियान आगू भी जारी रही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि उनखर सरकार ह पहिली साल से ही लगातार चिट फंड कंपनी म निवेश करने वालन के पैसा लौटाए के प्रयास करत हे। अभी तक के करीबन 1 करोड़ रुपए लोगन मन ला लौटाए जा चुके हे। पैसा भी वसूली शुरू हो गया है। सबसे अच्छी बात तो ये है कि जो मेहनत कश लोग हैं, छोटे व्यापारी हैं, किसान हैं, बाड़ी सब्जी करने वाले लोग हैं, उसका पैसा लगा था। अब वो पैसा ये लोग वापस नहीं कर रहे थे, अब बल्कि हमारी सरकार में वो पैसा जमा होने लगा है। दो किस्तों में, दो किस्त हो गया, 50 और 78 लाख रुपया आ गया वापस। तो हम तो ये चिट फंड कंपनी के पैसे डुबाए थे, हम लोग वापस शुरू करें। इंदिरा प्रियदर्शिनी बैंक का पैसा डूबा था, उसको हम वापस करने जा रहे हैं। पैसे जैसे इकट्ठा होगा, हम तुरंत हितग्राहियों को वो पैसा वापस करेंगे। उहें, संकल्प शिविर के सफलता के बारे में सवाल पूछे के बाद मुख्यमंत्री के कहना रहिसे कि संकल्प शिविर के माध्यम से स्थानीय कार्यकर्ता मन के सुझाव अउ विचार ला ले जात हे, संग संग युवा मन के भी विचार ला नोट करे जात हे। उनकर कहना रहिसे कि संकल्प शिविर ह कांग्रेस के सफलता के तैयारी ला बतावत हे। जबरदस्त उत्साह है, क्योंकि इन 5 सालों में लगभग 1,60,000 करोड़ रुपया से अधिक की राशि डायरेक्ट ट्रांसफ़र हुआ है, चाहे गरीब हो, किसान हो, मजदूर हो, चाहे वो गोधन न्याय से जुड़े हुए हों, चाहे वो बेरोजगार हो, सबके खाते में पैसा गया है। उहें, मुख्यमंत्री के यहू कहना रहिसे कि भाजपा के तैयारी चाहे जइसनो हो जाए, फेर ए दारी जनता ह मन बना चुके हे कि कांग्रेस ला एक घांव फेर सरकार बना के जिम्मेदारी सौंपना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।